बेटे के मरते सारा मुलक उजड़ गया, कहीं माल लुटे मेरे लाल पे डाका पड़ गया, ओ कहीं माल लुटे मेरे लाल पे डाका पड़ गया। ओ बेटे के मरते ही सारा मुलक उजड़ गया रे, कहीं माल लुटे मेरे लाल पे डाका पड़ गया, ओ कहीं माल लुटे मेरे लाल पे डाका पड़ गया। सज्जनों, पहली बात के माध्यम से हकीकत राय के माता पिता कहने लगे कि ऐसी हमारे बेटे से क्या गलती हो गई जिसके कारण हमारे इकलौते बेटे को फांसी पे चढ़ा दिया गया। किस प्रकार से वो क्या कहने लगे? हो, हो, धन बहुत लुटाया, बरती बहुत गुलामी, म्हारा मुलक बड़ा पर बात किसी ने न थामी। ओ म्हारा मुलक बड़ा पर बात किसी ने न थामी। हो आज सरप गहन सा हो गया मेरे सामी, आज पूत मरे पे किस किस की करूँ रे गुलामी। हो आज पूत मरे पे किस किस की करूँ रे गुलामी। हो, हो, एक नमक हरामी काजी सामने अड़ गया रे, कहीं माल लुटे मेरे लाल पे डाका पड़ गया। ओ कहीं माल लुटे मेरे लाल पे डाका पड़ गया। कहने लगी कि मैंने अपने बेटे को 9 महीने तक अपने गर्भ में रखा, उसे पाल पोस करके इतना बड़ा किया, लेकिन इन काजियों ने मेरे बेटे से मुझे छीन लिया। आइए, किस प्रकार से दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी। हो, हो, तुझे सियालकोट में मौत मेरा सुत पा गया, कदे गोदी में था तेरा, आज जनाजा जा तोड़े, न्यू तो नहीं है सूत का धागा। हो कैसे प्रीत तोड़े, न्यू तो नहीं रे सूत का धागा। हो, फल लाग्या वो भी पतझड़ में झड़ग्या रे। कहने लगे कि ऐसी मेरे बेटे से क्या गलती हो गई जिसके कारण मेरे इकलौते बेटे को मार दिया गया। लेकिन प्रेमी सज्जनों, किसी ने सच कहा है कि चांदनी रात में बरसात बुरी लगती है, चांदनी रात में बरसात बुरी लगती है, जब घर में हो लाश तो बारात बुरी लगती है। और झूठे अफसानों से दिल नहीं भरता प्रेमी सज्जनों, झूठे अफसानों से दिल नहीं भरता, जब इस दिल में हो दर्द तो हर बात बुरी लगती है। और तीसरी बात मैं क्या कहना के बोला, चला जाएगा। प्रेमी सज्जनों, कहने लगी कि हकीकत तू क्या सोचता है कि तेरे मरने के बाद में तेरी माँ जिंदा रहेगी, क्योंकि इस दुनिया में, इस संसार में मेरा तू ही इकलौता सहारा था। तू भी मुझे छोड़ करके चला गया, तो मैं किसके ऊपर अपनी जिंदगी व्यतीत करूंगी? किस प्रकार से वो माँ चौथी बात के माध्यम से के कहने लगी, भला। की।